ତାପରେ ଯେନ୍ତା ହେଲା କରବାର କଥା କରମା ବାବୁ ତାପରେ ଆଗ କୃଷ୍ଣ ବୋଲନ୍ତି ସୁର ଦେଇ ମନ ତାପରେ କଦମ୍ବ ବୃକ୍ଷର ପୂର୍ବ ଜନ୍ମ କାଣା ସେ କଦମ୍ବ ବୃକ୍ଷ କିଏ আর কদম্ব বৃক্ষের উপরে যমুনা কূলে বাবরি জন্ম হয়েছিল তাদেরকে বুঝিয়ে দেওয়াকে পড়বা আগো কৃষ্ণ বলন্তি গো সুরদেবন আগো আগো কদম্ব বৃক্ষ জন্ম কথা আগো কর শ্রবণ আগো কদম্ব জন্ম কথা কদম্ব বৃক্ষ জন্ম কথা আগো কর শ্রবণ বাবরে বাবরে কল্প তরু বলির মুনিবর আজ্ঞা কল্প তরু বলির মুনিবর আর কল্পে পরিজন্তে আয়ুষ তার যে বাবরে মনে তাহার ভাবিলা আজ্ঞা মনে তাহার ভাবিলা আর তপসাধি মুই হো ইন্দ্রপুরে যাই আর তপসাধি মুই হো ইন্দ্রপুরে যাই আর বাবরে ইন্দ্র হইবি বইলা গো সজনী ইন্দ্র হইবি বইলা ইন্দ্র হইবি বইলা গো সজনী ইন্দ্র হইবি বইলা বাবরে কল্পতরু বলি ঋষিতে ছিলে আর সে ঋষিঙ্কর আয়ুষ কল্পে ଥିଲା কল্পে পর্যন্ত ଥିଲା ঋষি চিন্তা কলে এতে আয়ুষ আমি কা করবি তপস্যা করবি আর ইন্দ্র পরে ইন্দ্র হিমি বলি বাবরে তারপরে কা কলা বাবরে একান্ত মুনি আরম্ভিলে তপ বাবরে এন্তা ভাবলে আর কা কলে আগো এমন্ত মনে মুনি বিচারিলে আর সে যমুনা তটরে হো যাই মিলিলে একান্ত মনে আরম্ভিলে তপ একান্ত মনে আরম্ভিলে তপ আর তপ বড়রু কম্পিলা জগত যে ইন্দ্র সহি ন পারিলে আর কি বুদ্ধি করিবি হো মনে মনে ভালে বাবরে কি বুদ্ধি করিবি মনে মনে ভালে সজনী গো এসে তো বৈকুণ্ঠপুর গলে গো বৈকুণ্ঠপুর গলে গো বৈকুণ্ঠপুর গলে তো হেমন্ত মুনি মনে বিচারিলে বাবরে যমুনা তটরে যাই মিলিলে তারপরে তপস্যা কলে কল্পতরু তরু বাবরে কেন্তা বছর তপস্যা কলে একান্ত মনে আরম্ভিলে তপ তপ পড়ারু কম্পিলা জগত ইন্দ্র আর সহি নাই পারলে আর কা কলে তা মোর ইন্দ্র পদ ছড়াবার লাগা সেই তপস্যা করছে আর মুই কা বুদ্ধি করছি বলে আর নিতা বিষ্ণু বৈকুণ্ঠ পাখকে গলে বাবরে বিষ্ণু को का बोले आगो निदा विष्णु को तो ही कहो ए वचन और कल्प तरु तप हो करूछि जान इंद्र पद कुसे हेब भार्जन बाबरे हे भाबियो चिंता करी मन जे की बुद्धि करिवे मोहि और फाटिला कपाल हे चक्रधर दीन बंधु ए मते उधरी धर गोसाई दीना बंधु जगा बंधु दीना बंधु प्रभु धरि गोसाई कल्पतरु से विष्णु को का पहले हे निरा विष्णु प्रभु एंता पत्र से कल्पतरु ऋषि तप करूछि जी मोर इंद्रपद इथरा छड़ी नै जा मुई सरी गली प्रभु मते रक्षा करे जरा पहले भगवान ताहाकु का पहले आगो निदा विष्णु तांकु कहिले वचन एथि पई इंद्र रे न भाळ मन एक वर्ष आयुष तार हेब और प्राण छाड़ी जमपुर को जीव जे बाबरे हे सबठी पड़ी रहिब और हुंका उठी तो ए होता ऊपर जाए और हुंका उठी तो ए होता ऊपर जाए वृक्ष अंकुरी उठिब सजनी वृक्ष अंकुरी उठिब वृक्ष अंकुरी उठिब सजनी वृक्ष अंकुरी उठिब भगवान का बोले एथि लगे इंद्र तु चिंता नहीं कर ये जन कल्पे पर्यंत आयुष अच्छे एक वर्ष मात्र आयुष हेबा ई वर्ष भीतर कना हेबा से बाबरे एक वर्ष आयुष तार हेबा प्राण छाड़ी तार मृत्यु हेबा
तार मृत्यु शरीर हे कदम बाबरी जमुना कूल पड़ी रहबा और से मृत्यु शरीर हुंका उठी गुटे वृक्ष हेबा से वृक्ष ना काना हेबा बाबरे कदम वृक्ष हेबो तार नाम आर तहिरे मुहि करिबे विश्राम ऊर्ध्वकु 100 फुट जे होइबो आर गोलाई 50 फुट जानी बजे बाही चारि गोटे जान आगो पत्र सहस्र कोटि गो प्रमाण रहिछि आर पत्र सहस्र कोटि गो प्रमाण रहिछि सजनी रे ए तोर संदेह गला कि धन सजनी रे सुना मुहि चांद मुहि तोर संदेह गला कि धन बाबरे तार आयुष कहीं की कटि गला बाबरे ऋषि होई इंद्र पद पंचिला तेनु करी आयुष कटि गला बाबरे वृक्ष होई न रहिला आर कल्प तरु पुराण रे प्रमाण बाबरे कल्प तरु पुराण रे प्रमाण बाबरे गीत के लिखले हम गुटे पश्चिम ओडिसा रे गुटे गुरु छन बाबरे सेकेंड गार जानि छता कहता से होते नागदेव से गुरु बाबरे ताकर ना काना आगो लेखे श्री कृष्ण चरण को सजनी नाकटेई तांकर काम लेखे श्री कृष्ण चरण को सजनी नाकटेई तांकर काम को सजनी नाकटेई तांकर काम माई गो बाबू को हला तमर धन हेला को बाबू गुला टिके ए बाबू केते गुलगुला हे गले ना आ तू या रास्ता के फेर गला चिबार अछि ना बानी आर बाबू को डाकिया नवा हां अरे समस्त उत्तर सुनी न राधिका मौन होई रहिले अरे पाट भांगिना बसिरे श्री कृष्ण राधिका कोरे बसे उठ प्रभात समय हेलाणी आसी हे ब्रह्मराशि ए उठ प्रभात समय हेलाणी आसी हे ब्रह्मराशि ए तारा गण माने मलिन हेलेनी बाबरे तारा मुनि साक्षात तारा मुनि ना भजन पुरट पाटी देलु एक नंबर लागला हला बाबरे अरे तारा गण माने मलिन हेलेनी देख उदय हेलेनी से ब्रह्मराशि हे ब्रह्मराशि देख उदय हेलेनी से शून्यवासी हे ब्रह्मराशि उठ प्रभात समय हेलाणी राशि हे ब्रह्मराशि उठ प्रभात